जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हम मन बहुत बढ़िया हन। अभी सुबह के समय हो गए हे, करीबन वही 9:30 होवत हे, त खाना वाना बन गे हे। अउ आज सुबह के जतका बेर के उठे हन ना, ततका बेर के पानी गिरत हे। त नानू ह बनाइस हे आज खाना, ओखर तबीयत थोड़ा ठीक हो गे हे ना। अब मैं हा सुबह के उठे हूँ, ततका बेर के एला पतला वाले ब्लैंकेट ला ओढ़ लिए हूँ, ठंडा लगत रहिस त। अही ला अभी तक ओढ़े छा, अउ अभी ओढ़हूँ जब तक मैं नहाए खाए के बेरा नहीं हो जाही तब तक। चिंटू देखात हे कि वो बाजा बजात हे, है ना बेटा? अभी सुबह से पानी गिरत हे ना, अउ बरसात के दिन म जानथा कपड़ा सुखोए बर कतका दिक्कत होथे, त इसने हे रस्सी उस्सी बांधे बांधे हन तेन मन म लइका कपड़ा कम से कम सुखाना ज़्यादा जरूरी हे। त चिंटू के कपड़ा सुखो दिए हन, अउ जाली ला 2 दिन हो गए हमन ला लगाए, काबर के मंगसा बहुत हो गए हे। चिंटू ला बहुत चाब डरे हे फिर से मंगसा ह, तेखर सेती जाली लगा दिए हन। अउ अभी चिंटू खेलत हे। अब गुरगुराए बैठे रहिबो त तो कुछु बूता ह नहीं होए हे ना। देख लेवा पानी कइसे टिपकत हे। त मैं अभी तैयार हो गे हूँ। जीतू के फोन आ रहिस हे कि वैक्सीन आ गे हे, लगवा लेबे कहिके, त पता करे हन ना, त सही म आ गे हे। त अभी जात हूँ मैं ह लगवाए ला टीका। अउ पानी गिरत हे, एकदम थोड़ा थोड़ा गिरत हे, काम बिगाड़े के लइक, लेकिन आदमी के काम कइसनो परिस्थिति में नहीं रुके हे ना। त छाता लेके निकल गेन हमन। गाड़ी म नहीं जाथन, काबर के थोड़ा बहुत रेंगना भी चाहिए। तो बहुत दिन हो गए ठीक से रेंगे नहीं हूँ, तब मजा आवत हे मोला रेंगे म। अउ कसरत टाइप के भी लगथे हे ना, बहुत घरे घर म रह के थोड़ा सुस्त टाइप के हाथ पैर हो जा रहिथे। त मैं गोलू के संग कंपटीशन करत हूँ, ओला कहत हूँ कोन जल्दी जल्दी रेंगही कहिके, त गोलू हर पिछवाएच हे। ओहा धीरे धीरे जानबूझ के रेंगत हे, मोला अघवान दे हे, लेकिन मोला लगत हे कि मैं जल्दी जल्दी रेंगत हूँ, बहुत मजा आत रहिस हे। अउ फुर्ती टाइप के महसूस होत रहिस हे। त पहुँच गए ना हमन हॉस्पिटल के पास, पास बोले तो हॉस्पिटल में ही पहुँच गए हन। अउ नाम तो वैसे लिखवा दिए रहिस हे गोलू ह, अब देखत हूँ अंदर जाके कतका भीड़ हे तेला। तो अभी मोर नाम आ गे, अउ कोई भीड़ वीड़ नहीं रहिस हे, सब ऐसे पहली के लगवा चुके हे, अउ दू चार ऐसे जावत हे पारी पारी। अभी लगत हे वैक्सीन, अउ अम्मा तो पहली बता दिए रहिस हे मोला कि का का लगथे, कैसे लगथे। तो दर्द नहीं होय कहिके कहे रहिस, त हाँ, बिल्कुल भी दर्द नहीं होइस हे, हल्का से बस थोड़ा छेदत ले बस थोड़ा से हल्का से मतलब महसूस होथे, ओकर बाद फिर बिल्कुल भी नहीं पिराए। तो अभी लग गे मोला वैक्सीन, और वैक्सीन लगे के बाद ही ना हल्का फुल्का एकदम दर्द के एहसास होए ला चालू हो जाथे। और ये रहिस हे का पर्ची, जेन एड्रेस हे, नाम हे, ते सब यही लिखाए हे। तो अब मोला ए दे, अब लग गे संगवारी हो वैक्सीन, अब जात हन हमन ह घर। पानी भी अभी भी गिरते हे। अब लग गे हे, अउ मैं ह शायद 5 मिनट भी आराम नहीं करे हूँ। अब दवाई लेके सीधा घर आ गए। 12 बजने वाला है और फाइनली लग ही गे मोला टीका, लगवा लिए। ए दे, अउ गोली भी दे दिए हे। बुखार जैसे आही ना, तो मतलब सुबह शाम एक एक गोली लेना है ये वाली दवाई ला। अउ अम्मा भी खाना खात हे दे। अउ पानी गिरतेच हे ना अम्मा, सुबह के गिरत हे। रोटी के कढ़ी साग हे, तुहरो बर हवय, आवा। रोटी मतलब वो गहूँ वाला रोटी नहीं, बेसन के रोटी बना के। चीला बना के। हाँ, चीला। ओकर चीला बना के फिर ओकर सब्जी बना। तो फिर बाद में मिलबो, है ना। अभी हमन आ गे हन सोए बर। सोए के तो मोर बिल्कुल भी मन नहीं रहिसे, लेकिन चिंटू ह रोवत रहिसे सोए बर, तेखर सेती ओला ले आए हंव। अउ मच्छर रहिसे, तो अगरबत्ती जलाए ला अम्मा ल कहि दिए रहे हंव। तो देख सकत हव, मेरा अगरबत्ती के पूरा निशान पड़ गे होही। तो मंगसा के सेती जलाए ल पड़थे, अउ मंगसा मच्छर ला ही बोलथे। तो अभी भी कई झन ला कंफ्यूजन रहिसे, तेखर सेती मैं बतात हंव। अउ मच्छर भगाए के तो कई सारा उपाय हे, लेकिन मोला ना अभी तक के दू चीज़ ह ज़्यादा इजी लगथे, एक जेट टिकिया अउ एक यही रिलैक्स अगरबत्ती। अब उठ गे हंव त बुझा दिए हंव अगरबत्ती ला, अउ चिंटू भुखा गे रिहिस त उठिस हे ओहा, त ओखर बर मैं खाए पिए के बना देथंव। अउ ओला भेजे हंव मैं दुकान, सुहाना संग गे हे। दुकान भेजे हंव त मैं मंगाए का हंव, गुलाब लच्छी अउ सोयाबीन। त उमन ए दे आ भी गए लेके मोर गोठियात ले। मतलब पहिली ले आ गे रिहिस भैया, इसने लगथे वीडियो में देखबे त, है ना। वीडियो ला हमन थोड़ा से फास्ट कर देथन ना, त सब कुछ जल्दी जल्दी हो जाथे। इसने सही के जिंदगी में रहितिस त अब सही के जिंदगी में चाहे कुछ भी होए, बस एक चीज बहुत अच्छा है जीवन में के वक्त अच्छा होए चाहे बुरा, कट जाथे। बस यही चीज बहुत अच्छा लगथे। तो ले आइस हे सुहाना हा अउ देवत हे मोला खई ला। अउ वही बसला ला हे, अउ का बोलथे, सोयाबीन, सोयाबीन नइ लाए हे, अभी दुकान म नइ हे, लाए ल गे हे दुकान वाले कहिके बतात हे। तो चिंटू ल बइठारत हे, अब ओहा खाही अपन पुपू खाई, अउ मैं खाहूँ अपन खाई गुलाब लच्छी। अब वीडियो ला मैं फिर से थोड़ा से फास्ट कर दिए हँव, देख सकथा, जल्दी जल्दी दिखाए बर फास्ट करे ल पड़थे, तो फास्ट कर दिए हँव। अब आप मन ला लगही कि चिंटू जल्दी जल्दी खात हे, है ना? तो चिंटू ह मोबाइल डहर ला देखत हे अउ खात जात हे, अउ सुहाना ओला कुछ कहिथे ना तो गुस्सिया जाथे। वो सोचत हे कि बस मैं ही बस दिखतेंव वीडियो में, तै घुच कहत हे ओला। तो सुहाना ओला बस परेशान करथे। अब ये कनिक चिड़चिड़ाथे ना, तो उंखर बर खेले के मतलब मजा लेके जरिया बन जाथे। ओमन खुश होके ओला चिढ़ाथे, ओमन ला मजा आथे, वो चिढ़थे त। अउ अभी अम्मा ल मैं कहत हँव कि तै खवा दे ओला कहिके, अउ अम्मा खवाही, अउ मैं अपन खई ल खाहूँ। तो देख सकथव, एमा ना गुलाब लच्छी म गुलाब भी चिपके रहिथे, ओकर पंखुड़ी ह। तो दिखात हँव मैं आप मन ला, ए देखा, ए दिखत हे ना, तेने हरे गुलाब के पंखुड़ी। तो वो तो सूख चुके रहिथे पूरा, अउ मोला बहुत अच्छा लगथे मीठा म, मैं यही चीज ला मंगा के खाथँव। अउ सुहाना ह थरहा लगाए जात रहिस हे खेत, अभी नइ लगत हे त आए हे आज बहुत दिन के बाद। ओखर बाद आ गे हन हमन बाहर म, चिंटू बर बाबू ला दे हे खई। ओह श्वेता के खई ला देख के मांगत रहिस ना, त ओखर खई ह चिप्पुर वाला रहिस हे, त ओखर बर दूसरा वाला मंगा दिए हे। अउ यही सब चीज ला लइका मन ला खाए ल मना करथे डॉक्टर ह, लेकिन लइका मन ला यही चीज सबसे ज्यादा पसंद आथे। तो गोलू ह ओहू मंगवात हे खई, तो चिंटू ह बांट के खात हे। देख लो, सब झन ला देवत हे, लेकिन कोनो खवैया नइ हे, सब झन ला पारी पारी देत हे। तो मैं ह इसने अभी नॉर्मल टाइप के वीडियो बनात हँव। मैं ह काम वाम वाले वीडियो ज़्यादा नइ बनात हँव, काबर के सबके घर म तो काम बूता रहिथेच, धोना, मांजना, बहारना, सकेलना, खाना बनाना, तो ओतका तो मतलब सब थोड़ा से काम से मतलब कहे जाए तो फुर्सत होके देखे ला बैठथे, थोड़ा से मन हल्का करे बर, है ना, मन बहलाए बर। त मैं ह फेर का वही चीज़ ला अपन देखा के परेशान करहूँ। तो जब तक हमन कंफर्टेबल नहीं होन कुछ चीज़ म, तब तक वो चीज़ ला हमन नहीं देखावन। त कभी-कभी दिखाथन अउ कभी-कभी नहीं दिखान। त आप मन ला ऐसे लगथे कि दिन भर खाली बैठे रहिथे, सुते रहिथे, खात रहिथे, ऐसे मतलब कोई-कोई लगत होही, हर झन ला मैं नहीं कहत हँव, बुरा मत माने करा सब कोई। त अभी हमू मन ह आज पता नहीं अदर कचर खवईच करत हन। हमू मन कतको कोशिश करथन के अदर कचर मत खइन। अउ वैसे भी मैं बोले रहेंव ना कि मैं ह ज़्यादा अभी खाए पिए में थोड़ा से कंट्रोल करत हूँ कहिके, त अभी चिंटू ठीक है ना, त ओखर डहर ध्याने नहीं जाए। मतलब तबीयत ठीक होए के बाद म जैसे हमन दवाई खाए ल बंद कर देथन ना, बचे रहिथे त ओला फेंक देथन, त बस वही टाइप के, त वो ठीक हो गे। अउ अब सब कुछ ह नॉर्मल रही, त खाए पिए के सामने में दिखी, त कोई से भी इंतजार नहीं होही, बस वैसने हे खा दे हव। आनी बार कलर वाला पनीर देखे ल मिल जाए। दे आऊ। डाल डरे हन देख। ए दाई। हाँ, फूलो, फूलो, फूलो। थोड़ा डाल दे देन त। ए, तेनो मकेल बचा ले। ले, मैं एक्सपर्ट दे मनई ए। लाडला है ना, छोटे तेखर सेती। एला सब मेर के मिले है बचपन से। चलो, इसे दे के खावत है, वही बहुत बड़े बात है ना। देख के फुटन। अभी लंबा फूलही हो। देख थोड़ा फुग्गा ल मोला, मैं फूलहूँ। एक छिरी थी। हाँ, ये चीज फुग्गा नो है। चार्जिंग नहीं है मोर मोबाइल में। दोपहर के आज लाइट नहीं है, लाइट गोल है और मोर मोबाइल में चार्जिंग भी नहीं है। आप मन आवाज़ भी सुने हो, हाँ, मोबाइल बजिस होही तेखर बैटरी लो होइस ना, तेखर आवाज़ रहिस हे। लाइट नहीं है तो चार्जिंग नहीं चढ़ाए हूँ अभी। अभी दुर्गा एक ठो खई खइस हे ना, ओही मिलिस हे, शायद बलून नाम है वो खई के, तेने में इतका लंबा वाला मिले है बढ़िया। आ चिंटू मस्त खेलत हे अभी ओही फुग्गा मा, अउ तहाँ ले देखबे कैसे फोड़ही तेन ला भाग से। हाँ जी, फूट गया फुग्गा। लइका मन के खेले के बाद घर ले आइस ओला बाबू ह, मतलब घुमाए ला भी ले गे रहिस हे, ओकर बर खई लेके आए हे। तो हमन बैठे रहेन तेतका समय बहुत सारा खई खा चुके हन। दू तीन ठो पैकेट वाला खाए हन, अउ फिर ऊपर से क्रीम रोल भी खाए रहे हन। अब बाबू ह नहीं जानत रहिस ना, तो फिर से क्रीम रोल लेके आ गे हे। तो चिंटू क्रीमे क्रीम ला खाथे। एक ठा अउ लाए हे, तेला मोला अउ नानू ला आधा आधा खा लेवा कहिके देइस हे। एती चिंटू ल मैं तैयार कर दिए हूँ। काबर रोथस बेटा? चिंटू कपड़ा, मोर कपड़ा कलर सेम सेम। ये दे हरा हरा। ऊपर जा। मोबाइल ला ले लिए हो, तो रोवत हे। दिन भर मोबाइल देखी तभे अच्छा है घर में। मोबाइल धरे हो मैं। अभी 6 बजने वाले, 5:45 हो गए हैं, तो एला मैं तैयार कर दिए हूँ। लेकिन एला बस सिर्फ मोबाइल चाहिए, बाद में मिलबो फिर। 6:30 होत हे अभी, अउ करीबन वही 6 बजे के, हाँ, खाना बन गए हे। आटा भी सान के रख दिए हे नानू हा, अउ सब्जी में बनाए हे सोयाबीन आलू। आज सोयाबीन खाए के मन रहिस हे, रोज रोज का साग ला खाए समझ नहीं आए, है ना, का साग खाए समझ नहीं आए। बढ़िया लाइन में जुड़िस ना, तो सही बात है, का साग खाइन समझ नहीं आए, रोज रोज वही वही सब्जी, का लौकी, तरोई, तरोई, हाँ, तरोई, डोड़का, वही सब। अब कोचई तो अभी अम्मा ज़्यादा खाए ल नहीं दे मोला। अब भिंडी, अउ का का वही वही साग आथे ना। त सोयाबीन हमन ला बहुत दिन के बाद खाए ल मिलथे, ज़्यादा कोई ध्यान नहीं दे हमर यहाँ खाए बर, लेकिन मोला अउ गोलू ला बहुत पसंद है। त अभी टीका लगे हे, तेखर ज़्यादा कुछ एहसास नहीं है, बस ध्यान देबे तो हाँ। अब सबके सुन डरे ना, बुखार आथे, लगथे, वो लगथे, तो बस ध्यान कोनो बेर आ जाथे ही मा। तो हल्का से मेरा जेन मेर लगे रहिस, तेन मेर थोड़ा बहुत पता चलथे, बाकी ओतका टाइम दर्द रहिस ना हाथ में, हल्का हल्का महसूस होथे, कई बता रहे हैं, वो अभी बिल्कुल भी ध्यान में नहीं आथे। अब का असर होवत हे, तो आप मन ला मैं बाद में बताहूँ, जब असर होही तब। अब वैसे तो कहिथे के सुबह टाइम आही, जेन दिन लगथे तेखर दूसरा दिन बुखार आथे, त मोला आथे कि नहीं, आप मन ला मैं फिर बताहूँ, है ना। त आज की वीडियो बस इहें तक, फिर बहुत लंबा हो जाही ना। अब जेन चीज़ ह रियल हे, जेन चीज़ सबके साथ दिनचर्या में होथे, वही चीज़ हमरो साथ होथे, हम मन सबके जैसे है ना। तो घर में रह के तो बस इतके ही मैं बना सकत हूँ, है ना, मतलब जेन भी मोर साथ होत हे और जेन भी चीज़ मैं करत हूँ, बस वही चीज़ मैं आप मन ला दिखात हूँ। वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देहा और सपोर्ट जरूर करे करा, करथा अउ कर देहा थोड़ा से। तो अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात हुई दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।